देवा स्वामिन् जय जय गणनाथा वक्राशुण्डारे पूजा शक्रादैर्भक्त्या वक्राशुण्डाते पूजा शक्रादैर्भक्त्या विक्रोशत् मम सुररिपुनाशक विक्रोशत् मम सुररिपुनाशक मत्क्लेशान् च मया गणपादपादौ शरणौ जय जय गणनाथा भगवन् गिरिजातनुजाता मोदक मदशाल्योधन अपोपनैवेद्यम् तोभ्यं वेद वेद्य दत्तम् जय जय गणनाथा भगवन् गिरिजातनुजाता जय जय गणनाथा भगवन् गिरिजातनुजाता गजवर मुखयुत शिव सुतनत जन गजवर मुखयुत शिव सुतनत जन परिपालक देवा स्वामिन् जय जय गणनाथा लंबोदर धीमन् अम्बा बहुधा प्रियकारिन् लंबोदर धीमन् अम्बा बहुधा प्रियकारिन् संभावित दृढ विघ्न विनाशकूरम् करुणाकारम् बुधेन्द्रहारम् बुधेन्द्रहारम् सदा वसन्तम् हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि कर्पूरमङ्गलानन्द नीराञ्जनदीपं दर्शयामि त्रय नमस्कारां समर्पयामि अपराध नमस्कारां समर्पयामि अनंడి ओम वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते మంచి దండం పెట్టుకో స్వామి విఘ్నేశ్వర ప్రథమ పూజ కార్యక్రమం మొదలైంది మా యొక్క కుమారుని पंच शर्वरूपमा पंचसूत्र कृत वंदे पंचाचार्य जगद्गुरुं नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिकाग्नि कालाय कालाग्नि रुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन् महादेवाय नमः एकादशरुद्रेण पंचाचार्य देवताभ्यो नमः पंचाचार्य नमो नमः नमो परप्रभदाय नमो सर्वभूतेभ्यो सर्वधर्मेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः पुरुषाय ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो अक्षदां समर्पयामि त्र्यंबकं यजामि भस्मान् द्वारयामि गन्धद्वारां दरादर्शां नित्यपुष्टान् करिष्ये ईश्वरे सर्वभूतानां कार्यो प्रवेश्यो पुष्पञ्चावस्त्रादान्तिकाय नमः लिङ्गाय नमः पाणिमन्त्रो पवित्रो साक्षात् प्रत्यक्ष देवं दर्शयामि वनस्पतिरतो भेदो गणाढ्यो शुभोत्तमः आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् दिव्यो भेदो नानाभक्षसुभेदो अयेषेयो भेदो नैवेद्यं प्रतिगृह्यताम् वन्दन देवताभ्यो नमः भद्रकाली समेत विरुद्धेश्वरां पूजां समर्पयामि शङ्कराय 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 मङ्गलम् शङ्करे मनोहराय शाश्वताय मङ्गलम् गुरुवराय मङ्गलम्
ब्रह्मण भारती एकदयमानाय तेजो ददादति आनंद परिमंगलकरणेन दीपं दर्शयामि దైవం స్థలం పరస్థలం పురంతులు ఎవరు ఉన్నప్పటికీ కంకణానికి ఆజ్ఞే ఇయ్యవలసింది. మీ యొక్క పెద్దలకు మీ యొక్క తల్లిదండ్రులకు మంచి స్వామితనేన పంచదశేన రక్షావోత్సవ కార్యక్రమేణ వీరభద్రేశ్వర స్వామి దేవత రక్షాబంధన దేవత पार्वती पदे महादेव निरोडपशबन्धात्मने कवतायः ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयायः अस्त्राय भण ओं भोर्भुवस्वरो ओमिति दिग्बन्धः ध्यानम् आपादानानवस्तान्तः प्रवण ब्रह्माण्डमावेश्वरात् ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवातामृतैः शारुद्राक्षमाला सुललितमशाम्भवामूर्तिवेधा रुद्रा श्रीरुद्रसूक्त विपवाड प्रयच्छन्तु सौख्यौ ॐ नमस्ते मे वसश्च मे यजश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्दाच मे धर्ताच मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविश्च मे ज्ञातञ्च मे सोश्च मे रोषेणञ्च मे सोषाच मे सुधिरञ्च मे ॐ शान्ति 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 ॐ नमो भगवते विष्णवे नमः नमस्ते सुतन्वने बाहुभ्यावृते नमः शिवतमा शिवं भवते दनः शराशरभ्याय तमतयाणो रुद्रप्रणयाय नमः सामानाय ध्यानीनां पदे भगवाय नमः आभ्यादिनेभ्यो विदेहेभ्यन्तेभ्यस्तमो नमो गणाभ्यस्तमो नमो विरोधेभ्यो विश्वरूपेभ्यस्तमो नमो महत्सुक्षुषेभ्यस्तमो नमो नमोहितेभ्यस्तमो नमो नमस्कृतेभ्यो रसकारेभ्यस्तमो नमो नमः कुलालेभ्यः करवालेभ्यस्तमो नमो नमो ज्येष्ठागत कनिष्ठागत नमो पूर्वजागत परडागत नमो मध्यमागत पकल्पागत नमो जगन्यागत पुण्यन्यागत नमो सौभ्यागत मनिस्वर्यागत नमो यागत वसत्यागत नमो ज्ञानकक्षागत नमः श्रेवागत मध्यमागत नमः आनुषीणागत आसुरागत सूरागत विन्दवेत नमो पर्मिणे नमो रोहिणे नमो कपिले नमो वसने नमो स्तुतागत श्रीवसेनागत नमो इन्द्रभ्याय कन्याय नमो नमः नमो सुधाय पैदाय नमो सिंहने जयमेदा नमो स्नेहने जवेदाय जयदा नमो स्वाहाय जयमेदा नमो सत्याय जयदाय नमो काट्याय जयप्याय नमो सुध्याय सर्वयाय नमो माध्याय गोविन्दाय नमो गुप्याय जावत्याय नमो वरदाय नमो सुधाय नमो घ्रागत नमो भूरे वदागत नमो हन्ने रहनीयते नमो मुक्षेभ्यो हरिकेभ्यो नारायण विष्णुभवे नमो भवे नमो केशवं रामनारायण
वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिकाराधितं इन्दिरामन्दिरं चेतसा सुन्दरं देवकी नन्दनं नन्दजं सन्ददे। विष्णवे जिष्णवे शङ्खिने चक्रिणे रुक्मिणी रागिणे जानकी जानकी वल्लभी वल्लभा याचितायात्मने कंसविध्वंसिने वंशिने ते नमः। कृष्ण गोविन्द हे राम नारायण श्रीपते वासुदेवाजित श्रीनिधे अच्युतानन्द हे माधवाधोक्षज द्वारकानायक द्रौपदी रक्षक। राक्षस क्षोभित सीतया शोभितो दण्डकारण्यभूपुण्यताकारण लक्ष्मणेनान्वितो वानरैः सेवितो अगस्त्य सम्पूजितो राघव पातु माम्। धेनुकारिष्टको निष्ठकृद्वेषिः केशिहा कंसहृत् वंशिकावादक पूतना कोपक सूरजाकि सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय श्रीशैलेशाईश्वर मम कापाडु परमेश्वर कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिमणिवेशितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय श्रीशैलेशाईश्वर मम कापाडु परमेश्वर कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं शोभित
शिवलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय श्रीशैलेशाईश्वर मुखापाणु परमेश्वर देवगणाचितसेवितलिङ्गं भावै भक्तिविलेपचलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्परमष्टदलोपरिवेशितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्परमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय श्रीशैलेशाईश्वर मम कापाडु परमेश्वर गुरु सुरवर पूजितलिङ्गाचितलिङ्गं परमपरं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं शम्भो शङ्कर नमः शिवाय साम्ब सदा शिव नमः शिवाय श्रीशैलेशाईश्वर मम कापाडु परमेश्वर लिङ्गाशकमिदं पुण्यं व्यापरे शिवसन्निधौ शिवलोकमहाभूते शिवेन सह मोदते पार्वती शंकर भगवान की जय प्रभुं प्राणनादं शिवं विश्वनाथं जगन्नाथनाथं तथा वन्दवादं भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीरे गणेरुण्डमालं धनो सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजोटकन्दोत्तरं गैर्विशिष्यं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीरे मुदामाकरं मण्डलं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तम् अनादिं व्यपारं महामोहहारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीरे वटादो निवासं महाटाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरीशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीरे गिरीन्द्रात्मजासं गृहीतानां शिवं शङ्करं शम्भुमीशानमीरे शरश्चन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं गणेशश्चरित्रं शम्भुमीशानमीरे हरं सर्पहारं चिदाभो विहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं श्मशाने वसन्तं मनोजन्तहन्तं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीरे भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै जगाराय नमः शिवाय मन्दाकिनी सकलचर्चिताय नन्दीश्वर प्रमदनाथ महेश्वराय मन्दारमुख्यपुष्पसुपूजिताय तस्मै जगाराय नमः शिवाय शिवाय गौरी मदनारविन्द सूर्याय दक्षधरणाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय वासिष्ठकुम्भोद्भव गौतमार्य मुनीन्द्रदेवाय शेखराय बम्बोराष्ट्रे सोमनाथञ्च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्या महाकालम् ओङ्कारमलेश्वरं प्रज्वल्या वैद्यनाथञ्च राकिन्या भीमशङ्करम् सेतुवत्सेतु रामेशं नागेशं दारुकावणि भारत सप्तजन्मासं पापं स्मरणेन विनश्यति द्वादश ज्योतिर्लिङ्ग भगवान् की जय ओंकार मंत्र संयुक्तं नित्यमस्ते देवदेवेश नमस्ते परमेश्वर नमस्ते गरुडाय नगाराय नमो नमः महादेवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे भगवानाय नमो नमः शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकपरं वन्दे श्रीनाराय नमो नमः तं देवं सर्वव्यापिनमीश्वरं यल्लिङ्गं पूजये नित्यं यकाराय नमो नमः गदारणो पुष्पविलेपनं समर्पयामि अभिषेकपूजां च करिष्ये त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं शिवर्धनं
हरिद्रावेद संयुक्ता सर्वाभरणोदिता सर्वालंकारमुख्याहि देवस्वं प्रतिगृह्यता वन्दे शम्भुमापतिं दुर्गुरुं वन्दे जगत्कारणो वन्दे वन्दनभोजनं वन्दे पशूनां वन्दे सूर्यशान्तवन्दनैनं वन्दे मुकुन्दप्रियो वन्दे भक्तजने पुष्पैः पूजयामि। రోజు 300 నీళ్ళు పెట్టుకుంటూ ఇళ్ళని వస్తుంది దాసాలు పెడుతుంది. ब्रह्मण भारती मंगलम भगवान मंगलो कर्पूर मंगलानंद नीरांजन दीपं दर्शयामि उत्तर नीरांजनं धारयामि नमस्करोमि वीरभद्र प्रचोदयात् भद्रकाल समेत वीरभद्रेश्वर भगवान् की ओम भवाय नमः ओम शरणाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम उग्राय नमः ओम कपालिने नमः ओम कामराय नमः ओम अंधकासुतमराय नमः ओम गंगाधराय नमः ओम नारायणाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम करुणाय नमः ओम भीमाय नमः ओम परशुराय नमः ओम भगवानाय नमः ओम धनाधराय नमः ओम कैलासवासिने नमः ओम कवचने नमः ओम कठोराय नमः ओम त्रिपुरान्तकाय नमः ओम ऋषांगाय नमः ओम ऋषमार्गाय नमः ओम भस्मोल्लोकिताय नमः ओम सर्वप्रियाय नमः ओम सर्वमयाय नमः ओम त्रैमूर्तये नमः ओम ईश्वराय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम परमात्मने नमः ओम सोमसर्याग्निलोचनाय नमः ओम हविषये नमः ओम यज्ञमयाय नमः ओम सोमाय नमः ओम पंचभक्ताय नमः ओम सदाशिवाय नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम वीरभद्राय नमः ओम गणनाथाय नमः ओम प्रजापतये नमः ओम हिरण्यरेतसे नमः सारग्रामेषु विद्वेषो सदा केवलकोपयो यज्ञकोटि सहस्राणम् एकविल्वं शिवार्पणम् चन्द्रिकोटि सहस्रेषु अश्वमेधाशतानि च कोटिकन्याप्रदानेन एकविल्वं शिवार्पणम् एकविल्वा प्रभतो शिवपरिहारामैन शिवपरिहारामैन मैसाचे रूपामो महादेवानि गो शिव महादेवानि गो मुखोरयलगेन्दो मोदामैनक्के शिव मोदामैनक्के गोगुल्ला रूपामो गुरुरायानि गो शिव गुरुरायानि गो वासाना सुगन्धा वासानालिच्चो शिव वासानालिच्चो दासांगा रूपामो धवलांगानि गो शिव धवलांगानि गो वीरवैरा संचारा वीरा महेशा शिव वीरा महेशा वरवाक्ता वरुणा कोशाला धूपामो शिव चाला धूपामो आनंदो मम्मेलो पंचाकंडेशा शिव पंचाकंडेशा लीला सद्गुरुरायानि गो धूपामो शिवनि गो धूपामो शिव सांबा शिवमूर्ति शृंगारवर्ते शिव शृंगारवर्ते माधुरं मुरगेति परमेशानि गो शिव परमेशानि गो वरगजो वेदो गणाढ्यगोत्तम आघ्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रविरुह्यता दिव्यधूपमाग्रापयामि दाताय विश्वाधिवीदाय विश्वेशदाताय विश्वाधिवीदाय श्री विश्ववन्द्याय मङ्गलं शिव
शिव विश्वैकपालाय मङ्गलम् नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मुद्रधनुष्टं भीमांगं भीमरूपं किने किने रस ज्वाला मालादि नादं भूत प्रेत खड्ग पात्रे वहन्तं वन्दे लोकैक वीरं त्रिपुवर विनुतं श्यामलं వీర భద్రం మంచిగా చల్లా రక్షించి చల్లా కాపాడి చల్లా రక్షించడం మంచి స్వామికి వేడుకున్న భద్రకాల సమేత వీరభద్రేశ్వర స్వామి దేవతాభ్యో నమః వీరభద్రేశ్వర భగవానికి బులా శంకర భగవానికి అత్తు మహత్తు దైవం శంభో పుత్ర దక్షతలు కుందనుగా చేసి గురుతుగా దక్షతల కుందనుగా చేసి కరవాడిలో పరిచగా భక్తినందు శోభనము శోభనము సోమశేఖర శోభానమని కంటు శివ భక్తులెల్లా శోభనం చంద్రార్క బింబములు చాటలు గడేసి చంద్రార్క బింబములు చాటలు గడేసి దేవతలు నేపుగా చేసి దేవతలు నేపుగా చేసి కంచరా గంధర్వతలు శోభనము శోభనము సోమశేఖర శోభనమని కంటు శివ భక్తులెల్లా శోభనము కమల భావాండములను శోభనము శోభనము సోమశేఖర శోభనమని కంటు శివ భక్తులెల్లా శంభండు దాయత్రగురే తన మామ శంభండు ఒప్పుగా మీకునే ఉభయవాదులకు ఒప్పుగా మీకునే ఉభయవాదులకు పెదా వినరయ్య శ్రీ గంగా శోభనము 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 సోమశేఖర శోభనమని కంటు శివ భక్తులెల్లా శోభనమని కంటు శివ భక్తులెల్లా నిజరాని గంగా భవానీ కరకంఠ నిజరాని గంగా భవానీ హరిపుత్రి శోభనము శోభనము సోమశేఖర శోభనమని కంటు శివ భక్తులెల్లా శోభనం కళ్ళలాడితే తమకు కర్మయే కాని